बानी। अरे जाने नहीं भौजी हाँ। पढ़े जाता नहीं कॉलेज सिवली कॉलेज जाता तो नहीं रउआ इतना सोच धोच के कॉलेज जाता नहीं तो हमरा तो न बुझाता कि रउआ कॉलेज जात बानी। ना तो कॉलेज जाता नहीं पढ़े ना अच्छा पढ़े जात बानी। पढ़े हाँ अच्छा सुना तू ढेर पढ़ले हुआ ना। तो हाँ लोग कहत रहे कि तो टीटू जो देवर बाना वो बड़ा पढ़े में तेज बा। हम सोचनी कि अच्छा रुक आज उनकरा से एगो सवाल पूछत है। तो कौनो शक बकाए भौजी अच्छा पूछब तो बता देबो ना। बिल्कुल बताई भौजी पूछा ना ठीक बा बताओ हटे के बतावा सुना कौन चीज आता औरत लगावे रोज मर्दा लगावे एक 12 ए देवरू ये इतने से सवाल पूछे हाँ ये सवाल रहल ते बताओ। हाँ। बहुत सरल सवाल बा अच्छा बताओ ना। बताई हाँ बताओ ना। अरे मंगिया में से